آپ کے تمام گروپ کو کمپلیمنٹ کرتا ہوں کہ آپ کو توڑنے کی کوشش کی گئی لیکن آپ کا عزم اور حوصلہ برقرار ہے. اور دوسری بات یہ ہے کہ ریاست آپ پر جبر کر کے آپ کی آواز کو دبانا چاہتی ہے، لیکن آپ کی آواز پاکستان کے دار خلافہ میں گونج رہی ہے، بلکہ پاکستان کی سرحدوں سے موبائل نیچے کر لو سنائی دے رہی ہے. اور یہ ایک اسمال اچیومنٹ نہیں ہے کہ آپ لوگوں کی آواز پاکستان کے اندر آئے. ہمیں بہت دکھ ہے کہ ریاست کے بجائے اس کے کہ آپ کے ساتھ آ کر آپ کے زخموں پر مرہم رکھیں، ان کے بیانات سے ایسا لگ رہا ہے کہ آپ کے زخموں پر موت پاشی کی ہے. ہم اس کی مذمت کرتے ہیں. ہم دامے درمے سفلے جو کچھ بھی ہو سکا، ہم بلوچستان میں جو لوگ لاپتہ ہو گئے ہیں اور جو ایکسٹرا جوڈیشل کلنگز ہوئی ہے اور جو ڈیتھ اسکواڈس ہیں، آپ کے مطالبات تو یہی ہے کہ ڈیتھ اسکواڈس کو ختم کیا جائے، ایکسٹرا جوڈیشل کلنگز کو ختم کیا جائے، اور جو جن کو لاپتہ کیا گیا ہے ان کو باہر لایا جائے. اگر انہوں نے کوئی غلط کام کیا ہے تو آپ کے پاس سخت سے سخت قوانین موجود ہیں، عدالتیں موجود ہیں. ان مطالبات سے کوئی شخص انکار نہیں کر سکتا. پاکستان کے تمام لوگ میں سمجھتا ہوں جو جمہوریت میں اور رول آف لا میں بلیو کرتے ہیں، دے اسٹینڈ ود یو اینڈ دے ول آلویز اسٹینڈ ود یو. اور انشاءاللہ کامیابی آپ کی ہوگی. جس طرح آپ لوگوں نے ثابت قدمی دکھائی ہے اور جس طرح آپ نے آواز بلند کی ہے، ان تمام تر کوششوں کے باوجود کہ آپ کی آواز کو دبایا جائے، میں سمجھتا ہوں کہ انشاءاللہ کامیابی آپ کی ہوگی. لیکن ریاست جو ہے وہ ماں کا کردار ادا کرتی ہے. ریاست جو ہے وہ شہریوں کے حقوق کی نگہبان ہوتی ہے. لیکن یہاں پہ پاکستان میں یہ روایت بن گئی ہے کہ لوگ ریاست کو ایک ظالمانہ رول میں دیکھ رہے ہیں کہ نہ لوگوں کے حقوق ان کو مل رہے ہیں، نہ آپ لوگ کس لیے آئے ہیں. آپ تو صرف اس لیے آئے ہیں نا کہ جن لوگوں کو آپ نے ڈسپیئر کیا ہے ان کے خلاف اگر کوئی کیس ہے تو سامنے آئے، عدالتوں میں پیش. آپ تو یہ تو نہیں کہہ رہے کہ آپ ان کو رہا کر دیں. سامنے لانا چاہیے. گمشدگی نہیں ہونی چاہیے. آئین کے اوپر عمل ہونا چاہیے. بنیادی حقوق کا تحفظ ہونا چاہیے. اگر یہ ساری چیزیں نہیں ہوں گی تو لوگ سوال اٹھائیں گے، لوگوں میں نفرت پھیلے گی، اور اس نفرت کے نتائج جو ہے پاکستانی عوام بھگت چکے ہیں. اس پاکستان میں آپ نے لوگوں کو ان کے حقوق نہیں دیے. لوگوں نے آزادی کی تحریک شروع کر دی. تو یہ ریاست کی ناکامی تھی نا کہ میجورٹی میں ہوتے ہوئے اس پاکستان کے لوگ جو ہے وہ ہم سے علیحدہ ہو گئے. ہم نے اپنے لوگوں کو اپنے سے جدا کر دیا. تو آپ لوگ کو میرا سلام ہے. PFUJ صحافی کمیونٹی، یہاں پہ سارے دوست جو ہیں وہ آئے ہیں. PFUJ کی طرف سے میں ہوں یہاں. راولپنڈی اسلام آباد یونین آف جرنلسٹ کے سیکرٹری جنرل بھی آئے ہیں. تو ہم لوگ آپ کے ساتھ ہیں، آپ کے کاز کو جسٹ کاز سمجھتے ہیں، اور ہم مطالبہ کرتے ہیں ریاست سے، حکومت سے مطالبہ کرتے ہیں کہ آپ کی بات کو سنا جائے اور آپ کے مسائل جو ہے بات چیت کے ذریعے جو ہے وہ حل کریں. اگر نہیں حل کریں گے تو اس کا نقصان جو ہے وہ ریاست ہے. جی میں صرف آپ لوگوں کو کہنا چاہتا ہوں کہ آپ لوگ بہت بہادر ہیں، اور آپ کی بہادری کا پوری قوم نے آپ کی آواز سنی، اور لوگوں کی
और सबको सुन के उनके दिल को बात लगी। अव्वल तो ये ऐसा जुर्म है, ये जुर्म है, मतलब कानून के बाहर ये एक चीज़ है कि आप किसी को गायब कर दो। तो अगर रियासत जुर्म कर रही है तो इसको जितनी भी मजम्मत करें वो कम है। और मेरा ख्याल है कि ये सारी तस्वीरें देख के इतना दिल दुखता है कि बेचारे आप लोगों के, और आप लोग सब जो गुजरे होंगे, पूरे ख़ानदान पे माएँ बहनें बेटियाँ सब लोग आए, क्या गुजरी होगी, किस तरह गुजर रही है अभी भी। और इस चीज़ को बिल्कुल ख़त्म होना चाहिए। ये हमारी लगता तो हमें ऐसा है कि ये हमारी रियासत जो है ये एक पॉलिसी की तरह इस्तेमाल करती है इस जुर्म को, और ये ख़त्म होना चाहिए बिल्कुल। और बिल्कुल हमारी यहाँ जो अदालतें हैं उनमें पेश करना चाहिए आपको। हम आपके साथ यकजहती का इज़हार करने आए और आपको कहने आए कि पूरी कौम आपके साथ है। देखिए जी, जो गुमशुदा जबरी गुमशुदगी के शिकार अफराद का मसला है, ये मेरे ख्याल में एक नाकाम रियासत की अलामत है। जो रियासत चलती है, इदारे उसके चलते हैं, वो अपने इदारों से अदलिया होती है, इंतज़ामिया होती है, मुकर्रना होती है। यहाँ ऐसा नहीं है। देखिए ना, अगवा करना तो जुर्म है, और अगर रियासती इदारे जो तनख्वाह इस बात की लेते हैं कि लोग की हिफाजत करें, अगर वो ये काम शुरू कर दें तो ये रियासत नाकाम रियासत कहलाएगी। और फिर क्या होगा? दूसरी बात यह है कि आपको मुबारकबाद देना चाहते हैं, आपने इस मसले को न सिर्फ उठाया है बड़ी बहादुरी से, बल्कि जैसे आपने मुकाबला किया है यहाँ तक पहुँचने के लिए। और अभी थोड़ी देर पहले हमारी प्रेस कॉन्फ्रेंस थी, हम उनके साथ बैठे थे, वहाँ हमने ये कहा कि इस्लामाबाद में आकर आप लोगों को अगवा किया, साथियों को अगवा किया गया, तो ये इस्लामाबाद ने आपके इल्जाम की तस्दीक कर दी, यानी ये पता चल गया कि अगवाकार कौन है, इसमें शक नहीं है। तो मेरे ख्याल में इस बात का वक्त आ गया है। इलेक्शन भी ठीक है, जमहूरियत भी ठीक है, लेकिन जब तक जबरी अगवाशुदा अफराद की रिहाई की बात नहीं होती, कोई जमहूरियत नहीं है, कोई आइन नहीं है। इस मुल्क का सबसे बड़ा मसला है, और इस मसले का हल का वक्त आ गया है। इस्लामाबाद के आपके धरने के जवाब इनको ये देना चाहिए कि ये लीजिए, हम लोगों को रिहा करते हैं, जिनके खिलाफ मुकदमे हैं वो अदालतों में चले जाएंगे, जिनको जाना है वो जेल में चले जाएंगे, जो आइन और कानून के मुताबिक। लेकिन जिन्होंने अगवा किए हैं, मेरा ख्याल है उनके खिलाफ भी कार्रवाई होनी चाहिए। और वक्त आ गया है कि जो इसको क्रिमिनलाइज किया जाए, इसको जुर्म करार दिया जाए और मुकदमे चलने चाहिए। हम कहते हैं हमारे लोगों पर मुकदमे चलाओ, जिन्होंने अगवा किए उन पर मुकदमे चलाओ। मेरा ख्याल है इसका वक्त आ गया है। मैं आपका शुक्रिया अदा करता हूँ, और ह्यूमन राइट्स कमीशन आपके साथ हमेशा रहेगा। आज काजी फायज ईसा ने लापता अफराद का एक केस टेकअप किया है, तो क्या इसमें कोई पार्टी बनने का है बलूचिस्तान से जो लापता अफराद है? क्योंकि अभी उन्होंने केस एक टेकअप किया है एजाज हसन वाला लापता अफराद का। यहाँ तो हम इनके साथ इज़हार यकीन आए हैं, लेकिन जो आप जिस केस का आपने जिक्र किया है, उस केस की बुनियाद ये है कि लापता लोगों को खैबर पख्तूनख्वा के मर्ज एरियाज़ में इंटरनमेंट सेंटर्स में रखा गया है, और इंटरनमेंट सेंटर्स के ख़िलाफ़ इस वक्त सुप्रीम कोर्ट में केस मौजूद है, और हम उसमें पिटिशनर्स हैं, और अफराज साहब खटक साहब भी मेरे साथ उसमें पिटिशनर हैं। अभी हमने दरख्वास्त एक और इसी हफ्ते दे रहे हैं कि उसकी जो सुनवाई है, हियरिंग, वो जल्द हो जाए, क्योंकि गुज़श्ता 4 सालों से उस केस में कोई हियरिंग नहीं हुई। तो आपका सवाल अपनी जगह पर दुरुस्त है, लेकिन हम सुप्रीम कोर्ट में पिटिशनर्स हैं। बस आखिरी बात मैं करना चाहती हूँ आपसे, इज़हार यकजहती। आप जिस तरीके से यहाँ पे आई और आपने स्टेट का जबर जो है उसको फेस किया, आपको हम सलाम करते हैं। हम आपके साथ हैं, इन स्पिरिट हम आपके साथ हैं, और ये भी हम अदालतों से तवक्कुआत रखते हैं कि जहाँ वो कहती हैं कि वो लाचार और आवाम के लिए जो अदालतें बनी थी, उनको आवाम के तहफ़्फ़ुज़ के लिए इस वक्त काम करना चाहिए। उनकी बुनियादी हकूक़ जिसकी वो बात करती है, इशूज़ ऑफ पब्लिक इम्पोर्टेंस, उनको वो लेनी चाहिए, जिसके अंदर आपका जो मसला है वो सैर फहरिस्त है। और दूसरी बात ये है कि हमने ये भी डिमांड किया है कि जो कमीशन बनाई गई फोर्स डिसअपीयरेंसेस की, वो बिल्कुल नाकाम हो चुकी है, उसको डिसबैंड होना चाहिए। जी बिल्कुल, और हम ये भी मुतालबा करते हैं कि इस वक्त जो भी हुकूमत है वो एक कमेटी तश्कील दी जाए जो आपको भी मुनासिब लगे, और आपके साथ फिल फौर जो है मुज़ाकरात का जो अमल है वो शुरू होना चाहिए। बहुत बहुत शुक्रिया।
कि आपने हमारे साथ मुलाकात की, हम आपके साथ अच्छा अहमद भाई ले अहमद भाई माइक ले माइक ले मैम माइक दे दें। आप लोगों ने हिम्मत रखनी है, बहादुर लोग हैं और हम लोग के साथ। क्या करूँ कुछ मदद वैसे तो ये झूठ कीमती आई है कहीं गिरफ्तार थे इसमें भी ठीक है। मैडम ये यार राधा